जवळपास 3 वर्ष वेगे। हॅलो। तो 3 वर्ष दन वेगे, एक पुण्यतिथी, वर्ष श्राद्ध आणि पुण्य स्मरण। बोले संत कच, तुकोबाराया कच, कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. गीता भागवत करती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे। हे पुण्यतिथीरो अभंग तुकाराम महाराज को, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. गीता भागवत करती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे। खरोखर ये ठिकाणी हमारे उपस्थिती हरिभक्त वर हमार विष्णु महाराज, ओनु साथे हरिभक्त परायण गुरु रे शिवदास महाराज, हरिभक्त परायण हमार मामा बाजीराव मामा वही दिखागे छ, हमार गुरु रे माणिक महाराज वही आचे सुरे माई भजन बोलो छ, चार राजेर माई फुर छ, उनरो यात कार्यक्रम हेगो छ। शेवट मार सामू आमेली छ, जे काम दे मेले छ ऊ करेवाळो थोडी वेळ। हॅलो। लव अंकुश श्री किती बेठा। बापू, 3 वर्ष वेगे। तो ओ निमित्तेती रातभर ज्ञानदान, अन्नदान वेगो, जास्त वेळ न लेता थोडी वेळ म तमारे मुंडा काम सादर करेवाळा छा। गाऊचु मंगल नाम गजानन। बोला। ये जो तू परसन पामरेना। पामर नादान पदर मानन। विश्वास रे मन तारे कना। तारे कना शक्ती, तारे कना भक्ती, तारे कना मुक्ती चारी वस। वस ऊ जगत दिस, ऊ विघ्न नास, केरो जागृत गुरु प्रेमदास। बोलो सेवालाल महाराज की जय। धर्मगुरु रामराव महाराज की जय। गुरु रे प्रेमदास जी महाराज की जय। लाल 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 सेवा लाल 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 राय। बोला ए। ए लाल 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 सेवा लाल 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 रे। सेवा लाल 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 राय। ए लाल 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 सेवा लाल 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 हो। ए लाल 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 सेवा लाल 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 राय। बोला ए। लाल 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 सेवा लाल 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 रे। सेवा लाल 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 राय। ए लाल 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 सेवा लाल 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 हो। ए लाल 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 हमो लाल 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 राय। बोला ए, बोला। लाल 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 हमो लाल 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 रे। लाल सेवा लाल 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 राय। ए लाल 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 सेवा लाल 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 हो। लाल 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 सेवा लाल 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 राय। बोला ए। ए लाल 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 बामणा लाल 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 रे। लाल सेवा लाल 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 राय। ए लाल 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 सेवा लाल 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 हो। लाल लाल प्रेम लाल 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 राय। बोला, बोला। लाल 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 प्रेम लाल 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 रे। सेवा लाल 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 राय। ए लाल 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 सेवा लाल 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 हो। हो। लाल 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 सेवालाल महाराज आज जवळजवळ 285 वर्ष वेगे। सेवालाल महाराज देमा गुरु 11वे शतकेम हेगो। राजा रतन सिंग, गोरा बादल, आला उदल, जयराम वडत्या, भगवंतदास वडत्या, लाखा बणजारारो बाप गोदू नायक, गोदू नायकेरो एकुलता एक बेटा लाखा बणजारा जेन काछा मारो। हमारे समाजेरे माई वीर वेगे, हमारे समाजेम वीर वेगे, असे वेगे, हा, केरी गुलामगिरी किदे कोनी। हा वे। ओके। हा। नवे वाळो का व मारो समाज। हा वे। केती झुके वाळो का व। कोनी। केती डरे वाळो का व। हा, हा, हा। ठोकरेती मारा पाणी काढे वाळो गोरमाटी रे। हा, हा, अच्छा, अच्छा। लाखा बंजारा 4 लाख गौधन येते वरकर। हा। अन आज हमारे कन एक बी छे। हा। एक जर हेणो थोडी सतारी हेणो कसाबेन बलान अंगाळी ओर हातेम धलावा। कालीन देन आयो महाराज मग। हा होय, साचीच केरो तू। देखो। बोले संत को, हाँ। कसाब को यहाँ बेचना नहीं, औरत को बाजार भेजना नहीं, घोस्या माल खाना नहीं, जित्तो मर्दों की औरत लेना नहीं। हा रे। आपण तो लेसाई राणी। हा, वर्षी कर भेजली। हा, वात साचीच। हा। कसाब को यहाँ बेचना नहीं, औरत को बाजार भेजना नहीं। हा। आपण याडी कतरीच बेन तोन? याडी एकच, चार पाच। याडी कतरीच? एकच। याडी तीन। हा। याडी मामा तीन। हा। मतवेरी। हा। तम क्यों 50 लगा, वो बोल बोल महाराज जीप कोन लगा। हा। पेली याडी। हा। पृथ्वी। हा। धरती माता। हा। एर कंती थामे सालीम। उत्पत्ती। दुसरी याडी। हा। दुनिया दकाळेवाळ। हा। आणि तिसर माता हमार गौ माता। हा। देशी जमीन काय? उद्या 10 लिटर दूधच। दूध कामेरो छे महाराज। वो गौ माता जे छ, हा। अतरी मोठ माता भक्ती छ। हावे। नवविध भक्ती पैकी बी, हा, श्रेष्ठ भक्ती। हा। गौ मातार जाण करो रे। हा। एक पार्ट तो वरो वाया जायनी। हा। एक अंश वरो जायनी। हा। अरे मनक्या करन जन्मेन आये छा, मनक्या नाई वागा रे, हमारो मनक्या रेताणी 3.5 हातेरो नर देह छ। हा। मनक्या करन जन्मेन आये छा, वाम मार्गेन जारे छा हमार समाजेर माई। हा। प्रेमदास महाराज को, बिगड़ी पिड़ी हाते मायनी, हा। सगे बापेन बेटा बाप केनी, बाप केनी। हमार हानु रीति रिवाज आरोच बात। हा। जन्म देवाळ याडी आणि बाप छ रे, बोला, हा। जल्दी बायन बा कोनी केरे, याडीन या कोनी केरे, याडीन या। केनी। असे समाजेरे माई हेगे, वीर हेगे रे, हा। हम कररे छा काई, हा। करेवाळा काई। हा। मनक्या जन्मच मरे सारू, मरच मनक्या जन्मे सारू। हा। हमेन पाच लोक छ मेतवेर। हा। मतवेर बुडकाम तो एकच छ। हा वा। एकच मेन सावकार छ। अच्छा, अच्छा। पण वो उप सावकार हमेन पाच छ, उनुर देणगी हमेन फेडे सारू जन्म भगवान मेलो छ। हा। मेलो छो कोनी, ऋण छक छे आपणे, कर्ज कोण के लागो छे तमारे? किशन महाराज। हा। कर्ज छ। फोटो देर छ। हा। कारण भजन काई कच? हा। दिए जाए वाळो, जाए वाळो रे, आई छे ना काळ खाए वाळो राम। बोला। दिए जाए वाळो, जाए वाळो रे, आई छे ना काळ खाए वाळो राम। जाए वाळो, जाए वाळो रे, आई छे ना काळ खाए वाळो राम। देह जाए वाळो। हा। आयुष्येन काळ खाए वाळो। हा वे। संत कच। हा। देह जाणार जाणार काळ बयासी खाणार। हा। तुकोबाराय क्यो मामा? हा। जाए वाळो छ रे। हा। खाए वाळो छ, पण आम सावध हेर छ। हा, हा। सावध रे, ईच वेळा छ। हा। तमार कन 1 घंटा कोनी छे, 1 वेळ मिनिट, 1 मिनिट छे। हा। पण 1 सेकंद, हा। How second वळकेन चाय, कोणसो सेकंद? बरोबर माऊली शिवदास महाराज, how second जर वळकणी आवगो, हा। वन यमेन बी मरण। मामा यमराजान देखील आपण ले जाय वाळो काहीच, वन देखील मरण छ मामा। हा, हा। वन बी मौत छ। हा। कोण को कोनी? वन देखील मौत, वन देखील। कारण भजन को, दिए जाए वाळो, जाए वाळो रे, आई छे ना काळ खाए वाळो राम। कत वसे वाळो, जाए वाळो रे, आई छे ना काळ खाए वाळो राम। ए, नटकरन मारे जीवन। मत समजो लोखंड येना। लोखंड छे। लोखंड छे रे, ये किंमत करो। काई काई इति करो छु काई मत। केता भामेवाळो जायवाळो रे। मत समजो लोखंड येना। बोला, बोला। कत भामेवाळो जायवाळो रे। जायवाळो। जायवाळो रे। नरादी कावेरी काकडी। बोला, बोला। काळा कावा वो नया वडेली। बोला, बोला। कत वसेवाळो जायवाळो रे। जायवाळो। जायवाळो रे। संत के लिंबा महाराज, काचे पडीचा आपण। काचेच आपण, पाके कोणती? पाको कोण? हा। धर्मगुरु रामराव बापू। हा। पाको कोण? धर्मगुरु रामराव बापू। 35-40 हजार भजने चार प्रांतेम संदेश पुचावे प्रेमदास बापू। वो पाके रे, हम कना पिकले सेंदाळे कुळू पण गेले अम्मा तसे झाले पांडुरंगा रे। काकडी देठे कंती चूड जावच कना। पाक जायत जना। काकडी पाकी रे, सुगंध वास आवच। हाव। हमार भी वास आवगो रे, प्रेमदास बापूरो, रामराव बापूरो, सेवंत सेवालाल महाराजेरो, देमा गुरुरो, पृथ्वीराज चव्हाण असे वीर वगैरे हम कररेचा काई बडा। हाव। निस्ता उच्च मुंड लेताणी युट्यूब जारीच वात। हम गोरमाटी सेवालालेरच। पण हमारे कन एक तरी अंश हमारा संत सेवालाल महाराजेर कुळे माई जन्मेन आयेचा। संत सेवालाल महाराजेर विचार हमार कन छे। हाव। गोर समाजेम जन्मेन आयेचा हा। हावे। पण येन अनमोल शब्देरो नर्दी येच। येन वाम मार्गेन घालरेचा। येरो व्यर्थ मत करो भाइयो। कारण भजन हमार हरिभक्त परायण गुरुरी शिवदास महाराज, इनो समिति हमार समधीच मारो, ओर समिति 101 रुपया होत हमार प्रेमी भगवान महाराज, ओर समिति के लिए 51 रुपया होत। मासी तम घरच भूले काई? लामेरी, लामेरी महाराज। हा। करण केलं भाई। भरी सभा मा हुबी रे। बोला। भरी सभा मा हुबी रे। बोला। भरी सभा मा हुबी रे, नांदावी रे। भरी हरी जय बाबा हुई है नंदाजी रे। हो। तारी धर्मेरी भेन रे ज्ञानी वीराणा, तारी धर्मेरी भेन रे ज्ञानी वीराणा। जना कृष्णा भगवान कछ। हा, विठ्ठल मंचा चव्हाणे बापू सामुती 21 रुपया, धन्यवाद। हमारो हरिभक्त परायण आचो गायक आपण बीड जिल्हा रांगाळी खूप मुकाबला भी किदेवो। हमार साडू बी छ। अन मन दिनो कोनी, साळीन दिनो, मन का कोनी दिनो बेन? पूरा सारा दुपदारी कोनी आय दूर बेन मा। 50 बढाई मत कर। तो उन सामते 100 रुपया, धन्यवाद। उन साथोसाथ हमार सावित्राबाई रामराव पवार, उमरेवाडी तांडा, ये भेने सामते 51 रुपया। राठोड गए। हा, कोनी पवार कर मिळेल। सावित्राबाई रामराव राठोड, उमरेवाडी, इन सामते 51 रुपया, धन्यवाद। तो तारी धर्मेरी भेन रे ज्ञानी वीराणा, जेन कृष्ण भगवान कच, जेन द्रुपदा कच, द्रुपदा आणि कृष्ण भगवान असो नातो र की माने तो सगो छ, न माने तो सगो बी घळम हे जावच। अन माने की घळमेलो बी कन हे जावच। तू कृष्ण भगवानेरो एक धर्मेर भेन, सग भेन नव। धर्मेर भेन म्हणजे असो धर्मेरो भाई र की साधा आंगळी कटाई ती कृष्ण भगवानेर साडी नव पितांबर फाडी रे भेन। नव पितांबर फाडी भाईर आंगळी गुंडाळी अन आंगळी परेर लोई रडरो जको बंद करेवाळा द्रुपदा। ओन कच भेन भाईरो प्रेम। काले रक्षाबंधन हेगो। ओ रक्षाबंधन सण असो मोटो रच, भेन आणि भाईरो खूप मोटो 12 महिनारो आवडेरो सण छ। तो ओ टाइमेन भेन कच वीरा, हमेन तारकंती काई चायनी, तारकंती धन संपत्ती काई चायनी, मन तारकंती हीरा मोती चायनी, खदान चायनी, फक्त एक वस्तु द, तारो जे प्रेम छ, प्रेम मन तारो द रे वीरा, मन प्रेमेर भुकी, प्रेमेर। खरोखर आज बापूर पुण्यतिथी छ। जसे प्रकारे पंडू राजा स्वर्गवास हेगो तो आणि 12 महिना हेगे, 99 दन पूर्ण हेगो आणि एक दन बाकी रेगो आणि वो बाकी रेल बादेल माई जते ताणी वो एक दन हेवाळो छे ई पाची बेटार हातेती, वते ताणी पंडू राजार आत्मान शांती लाभेवाळ छेनी, लाभेवाळ। हमार हरिभक्त परायण हमार जुड़ो कवि किशन महाराज, इने सामते 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। देखो भा, असो मोटो प्रेमेर जिव्हाळा छ। जदी जेन पाच पांडव कच, अर्जुन, नकुल, सहदेव, भीम, असे काही पाच पुत्र छ। जसे एवढी लव अंकुश सरीकी आपणे बापून ते बेटा छ, बेटी कतरी? तीन बेटी, हा, तीन बेटी आणि दी बेटा। आ 3 वर्ष हेगे, 3 वर्ष। 3 साल हेगे बापू तोने। 3 साल हेगे बापू तोने। 3 साल हेगे बापू तोने, आई होटो भरे। 3 साल। जातो तो दाम। कत हेणो बापड़ो आजेरो मुकाम। हाव। काई खारेवळो बापूर मोबाईल बंद छ, 3 वर्षे दन वेगे। हाव। केवरे क्षेत्रे भारत छ। छ, छ। बापूर मोबाईल टावर छे। हा बा। बापूर मोबाईल टावर छी, काईतरी काम आवगो हेणो। हाव। रेंजे माईती कवरे क्षेत्रे भारत किसन महाराज। हावी। मनक्यारो आज केम छा आपण। आज आपणा सासरे माई। बापू मायरेन चलेगो। हा। मायरेन चलेगो। चलेगो, कबीरा कछ। हा। मरने से क्या डरता बंदे? हावी। मरण एक खुशहाल की बात है, खुशहाली की बात है। मरणे ते सालीमेन मरण छ रे, राजा रंक फकीरेन मौत कोनी चुकी, बंडू महाराज आपण काई चुकेवाळा, संत केरे छ। हा। मनक्या हाई जन्म पाणी बुडबुडा सरीको जीवन छ। छा, छा। हमार तरुण पिढी तडपदार जन्मेन आवछ। हावे। आणि आज 25-30 वर्षेले माई रिझर्वेशन हेरो छ। हा। हमार बाप दादा देखो, किसन महाराजेर वय देखो, 80-90 वर्ष। हा। छ काई वर गाल उजी बी रामफळे नाही। हा, हा। ये मार समधीरो गाल तरी कसे छ? हा। देखो, चष्मा लागो कोणती किसन महाराज। हा। आणि बंडू महाराज चष्मा म्हणजे काळा को की काई ती काई। किसन महाराज घणो अभ्यास करजे, चष्मा लागो महाराज। हा। हा। छत अभ्यास सुरू। हा। हा, रत्नाचा बीड जिल्हारो। हा। भूषण छू। अच्छा। एकशे एक दनी पच। हा। बाप खरोच भूषण छ रे। छनी। खूप मनक्या अभ्यासूर। हा। हमार माणिक महाराज बी खूप, बाजीराव मामा तांबेलो छ। हा। कोनी का? हा। आज 3 वर्ष दने हेगे। हा। इरा भेल रोवछ रे। हा। आज बापू छेचा। छेचा। करतानी कछु। हा। इरा याव किती बाबू रे, याव कोनी। इरा जाऊ रे गो बापू रे, याव कोनी। इरा जाऊ रे बापू रे, याव कोनी। हा। इरा जाऊ के तो बापू रे, आयो कोनी। मो भी जाऊ के तो बापू रे, आयो कोनी। बोला। वीरा बापू जाऊ के तो रे, आयो कोनी। इरा जाऊ के तो बापू रे, आयो कोनी। इरा जाऊ के तो बापू रे, आयो कोनी। ओरी लाडली री आशा मिटा कोनी। बोला। ओरी लाडली री आशा मिटा कोनी। इरा जाऊ के तो बापू रे, आयो कोनी। जाऊ के तो बापू रे, आयो कोनी। ओरी लाडली री आशा मिटा कोनी। ओरी लाडली री आशा मिटा कोनी। इरा जाऊ के तो बापू रे, आयो कोनी। इरा जाऊ के तो बापू रे, आयो कोनी। नाती पोतेरी आशा मिटा कोनी। बोला, बोला। नाती पोतेरी आशा मिटा कोनी। इरा जाऊ के तो बापू रे, आयो कोनी। सुभाष गणपत राठोड, इन सब 21 रुपया आवत। तो बापू रे, आयो कोनी। इरा आऊं के तो बापू रे आये कोनी, कत तरी रुको काई को बापू। हमार वैजनाथ हाँ। भैया, हाँ। दत्ता हाँ। जाधव, इन समदे 21 रुपया। खरोखर धन्यवाद। आणि आज बापू जाताना 3 वर्ष होगे। हा? बाप खांदे प वतायो, झोळी हलाई रे। बेटा बेटा दुनिया वताई रा। बाप खांदे प वतायो, झोळी हलाई रे। बेटा बेटा दुनिया वताई रा। बाप खांदे प वतायो, झोळी हलाई रे। बेटा बेटा दुनिया वताई रा। बुढापेमा पडी काम। बोल, बोल। बाप खांदे बाबा डाये याडी झोळी हो रे, बेटा, बेटा, दुनिया बताई रे। बाप खांदे बाबा डाये याडी झोळी हलाई रे। बेटा, बेटा, दुनिया बताई रे। ए, बेटा, बेटा, करताणी धुरु तारे वाजा। ओ बेईमान निकळे केनी कोनी पोसा। याडी बाबाला जोर रे बेटा माने। बेटा, बेटा, दुनिया बताई रे। याडी बाबा जोर रे बेटा माने रे माई रे। बेटा, बेटा, दुनिया बताई रे। जेन याडी आणि बाप कछा, कोणा संत कछ, नाभिक मृगांती कस्तुरी व्यर्थ हिंडे वनांतरी। घरम जायर छे, पंढरीन जायर छे, बंडू मारा ठाम मतेती कुछ कई युट्यूब भेगे, कई मुकाबला भी कर लीधो। पेलोच मारो धिंगा मस्तीरो कार्यक्रम आजेरोज सकेरो जाय वाटस। कोनी जावो। लार गणेश महाराजाची। काळजीच कर मत। कोनी? छे। काई छे? काई हे नी म्हणून होती। आजचे लोक आमेले छे, आपण केनी काई, काई मत केतो बी नाही तू। तो महाराज। कोनी? तो बापू, नाभिक मृगांती कस्तुरी व्यर्थ हिंडे वनांतरी, एक कस्तूर रच हरणारे सुटेले माई। वसे प्रकारे हमारो जीवन छ, जीवन छ, पंढरीपेक्षा हमार तिरुपतीपेक्षा जे याडीर दी पग आणि बापेर दी पग छ, वो चार पगेर जर सेवा वेगी, तो चार धामेर सेवा वेगी, सेवा। कांचन केली काया तारी। तमार पार्टी कच। एका याडी, तमे एका मासी, काकी, फुफी, एका बापुरो नाम लो एका। तो बंडू महाराज बेसन नाही बेसाळो कोण। बोला सेवालाल महाराज की। वा रे वा। वा, धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद महाराज। जे तयार कीदो छ जेन ऊ भगवान दच। कारण संपूर्ण मनक्या जे छिजार हेणो, जे कोई तरुण हेणो, साणे, से साणे छ। पण याडी बापेर हानो उपकार फेडे सारू, याडी बापेर हानो कार्य करे सारू, सेवा भाया सामा दादा हानो सद्बुद्धि सेन देणो। सेन देणो। कतरी तरी चार पंक्ती आपणे घरे मुंडा उतरणो। हमार परमी बंडू महाराज। आबाल खूप काय असो सुंदर काम कीदो, पण जना आपण मा आबाल केला गतो। कालेन आठ एक दाड हेगे। बंडू महाराज मारो परळीन कार्यक्रम र। हमार परळीन कार्यक्रम र। जना, हा। आजी दुसरो एक महाराज तोडी, तुळजापुरी समोर। हमार वत कार्यक्रम र जना म ये वाते विचार कीदो कि भा आपण जना सायत्राबाई, भारताबाई ये बॅनर जोर फोटो दकारो जेन हालान वटाडच काई, जेन बोलच काई। पच आब बंडू महाराजे बरोबर जे आता जे आपण भेन भजन लिधी, तो ये बाईर हातेवर एकांदाड तरी येळा येळी कराई तरी जेवण मळिये, कप भरो चहा मळिये, एक लोटा भरो पाणी मळिये। तर मन सेहेन उछात करन को जना आपण भारेरी बाई 15-20 हजार रुपया देन लावाचा। उणेर हातेती तमने काई मळिये। हम जन पौरादेवीन जावाचा, 12-13 हजार रुपया देन आता महाराज लावाचा। वो महाराजन जय सेवालाल का जन वो, ठीक छ। हमार टांडेम लाये ते नी। आपण ले जान चहा परावण लागच। कारण आजेकडा आता बंडू महाराजन सहकुटुंबा सहपरिवार उणेर जोडेन आशीर्वाद पूछू। आणि मारे छोटाशे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। याडी हो। म जास्त तमार साम बोल्याळो, जिनेन काई छेनी, ये सदरे सदरे आहे। लोक केरेच रामेर सीताम घणो वनवास, मगेरो वनवास छेनी। रामेर सीताम वनवास केरेच लोक, मगेरोच कती वन आणि इटल भ्या। दोई जर जोड री, तो वनवास होच काई? दोई जणा री येतो। आ वनवास कुणशी बाईम छ? वनवास कुणशी बाईम छ? तम देखो, ये तांडेम सुद्धा छ। प्रत्येक तांडेर माई वचका कर करन दारू पिपीन, काई भगवान बलायन मेलो, अंगाडी मारो दादा आयतो। अंगाडी मारो दादा आयतो, पुन्हा मारो बाप आय, पुन्हा मा आयचू। आणो सिरियल छ भियाव। पण जाणो बाळा बणे बी डगर जारेच, फलुत्याम जारेच, मोट्यार पण जारेच, मुचेन फुटे तो जारेच, मरण व्हागड दिगड छ। कारण आपण आता आयेचा। हा। तो आपण काहीतरी जन्मे मातानी नाचे काम करन जाणो। जाणो। कारण बंगला जर शेजारीन केरी हेणो, हा, तो बंगलार आशा करो मत। हा। पत्रेर शेडेम भगवानेर नाम लेन सो। हा। अन जर चिंता किदे तो एम बेमारी होच। होच। मग डॉक्टरेन पूछो। हा। सब डॉक्टर केलागो, सब बेमारी आच होच महाराज, फक्त चिंता बेमारी आच छेनी केलागो। हा। कसोई दुखणो रे, कॅन्सर, ई TB बीबी से सुद्धा वाच। हा। पण चिंता बेमारी सुद्धा येनी। वा। करन दी गदा। हा। एक गदा। हा। सर्कले माईरो। वा। अब सर्कले माईरो गदा टेजे परती वटाय की वो टेजे छोड़। हा। पण ले जायन गाडीम ले जाओ। ले जाओ, ले। आणि पंदाडे म इटे वाळो, धूड वाळो, फुटे पात्रा चटा पडले। हा। पण खाल्यान बेटा बमच पडो। बम पडो। ई वाळू सिमेंट वाळू। हा। सर्कले माईर गदारन वर दृष्टी एक हे गीट बे। जन वो केलागो भिया। हा। काय मेळ? हा। हानु काय हेरोची केलागो? नाही, तमारे म तम बांधो टोकर रीचो। हा। तम भाई भाई म लगाड रीचो जेर सारू केरो छु म। हानु काय मेळ भिया? म लट्ट पडो छु केलागो। फुटे खालडो तुटगो मारो, पण म लट्ट पडो छु। एक पुळी नाकेनी, मन खड दियेनी, पण म खालेन बम छु केलागो। तू का सुकारोची? हा। काही म तो कुटू काही केलागो। एकच काम छ रे। काही एको केलागो। का सुकारोची? खायन तो आचो आचो बालुशाही गुलाबजांबू छ। पण सुकारोची का? हा, का सुकारीचो याडियो? जेर घरे मात्रा खायन सन जे सुकारीच वर सारू केरो छु म। ई गदा केलागो वंजन, ऊ केला काही छेनी। सर्कलेम एक सुंदर छोरी छ, अन ऊ छोरी केलागो तार बांधच सर्कले वाळो, अन वो कुंडीन वपर छोडच। अन वोन कच केलागो, देख, एपरेन सुधो चाल। हा। एपरे जर हेटा पडी नी, आई बेटो तो गदान दे दियो। हा, ई काय हात बांध मेलो। एपरेती जर हेट पडगी तो गदान दियो। हा। सुकान, सुकान गदा धटेरो का? हा। जर ई गदा केला का सुकारोची? कोण रे? ऊ छोरी केलागो हेट पडेज नी 10 वर्ष गेच केलागो। ऊ हेट करा पडिय करन सुकारो छु। खायन खूप छ। हा। पण ऊ करा हेट पडिय करन सुकारो छु। हा। करन पट्टा भरो जमीन रेदो। हा। एकच पट्टा जमीन रेदो, वो म जन्म दे मेलाव भगवान अन्न द्यावलो छ। हा। करन भाई भाई लढाव मत। हा। तम भाई भाई लढाव मत। करन अब दिटे काय? अब येळ येगळ हेगीच। हा। कार्यक्रम यूट्यूब पे 21 प्रांतेम जालो छ। हा। येळ येगळ छ या। अब अंगाडी मार सगाई करे टाइमेन कुकडो काही, बकरा काही, बोटी काही, दारूर खंबा काही, छोरा वाळेन पराव। हा। वतच होतो बकेट भरन पाणी द। हा। टायले हात पग लुयन द। अब वलटो हेगो। हा। अब छोरी वाळेन। हा। कस काही बस ठीक छ काही छोरी चाल घरनं। हा। वन साबणे नवी दे रे छोरी वाळेन। हा। छोरी वाळेन नवी साबणेच। हा। अन छोरा वाळेन चार नार किंमत छेनी। करन भजनेर माई केरो छु जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। सती सामा दादा महाराज की जय। गुरुवर्य शास्त्री साहेबराव महाराज की जय। मारो मत याडियो गरबे मामा लढली सोबुनी काई गरे। मारो मत याडियो रे मामा लढली सोबुनी काई गरे। मारो मत याडियो गरबे मामा लढली सोबुनी काई गरे। हाय, हाय, हो। ऊ मासेर गोळा केरोच। ऊ पेटे मासेर गोळा केरोच। हा। मार मत याडी मन गरबे मा। हा। मन लाडली सोबुनी काई तोन। हा। हे या, हा। मन का गरबे मारीची? हा। दियाडाई मी नाही जाणार। ये, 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 दोई जळा दारेचा दवाखाने। बोला, बोला, बोला। मस्त बसो याडी गरबे बाबा, लाडली सोबुनी काई गरबे। मारो मा दुपियो गरबे बाबा, लाडली सोबुनी काई गरबे। हो, हो, हो। म जना दिटो चार कोणार रस्ताप छु म। रोज हवाई रोडेप छु। चाळीसगामे सामती एवढी ती धासन जारेच आणि कोल्हापूर गाडीन परभाती परभाती येन उतररेच। केवढी घेते? हा। अख्ख्या बीड जिल्ह्याम ओळख छ हमार, अख्ख्या बीड जिल्ह्याम। हा बा। अरे, हा। पिसा हेणो, सावकार हेणो तो तांडे पुरता आणि जेर पुरता छ। हा, हा। दिदीच भजन आयेनी सेवा भाया। हा। दिदी भजन आयेनी पण अख्ख्या देशेम हमार शिवदास महाराजेर, किसन महाराजेर, बंडू महाराजेर, हमार विष्णू महाराजेर जिल्हाम ओळख छ। किमी जातो दीच भजन छ। हाय। ओ सेवालाल। हा। जना वत उतरे, केवढी घेते? महाराज। एक तर मुंडच गोकलोच। हा। ये तपासेन। हा। ये माईर तपासेन घेते। कारण हमार बंडू, हमार उत्तम मुकादम 51 छेनी ओर। होटो छेनी। तू तार छ काई? अरे, पण मग घोळ हो कोनी। हमारे उत्तम मुकादम नंबर 1 ठेकेदार, ओर सामती आपेन 101 रुपया आणि हमारा विकास भगवान जाधव। हा। ओर सामती 21, अविनाश भगवान जाधव, ओर सामती सुद्धा 21 रुपया। हा। आराध्य विकास जाधव, ओर सामती 21 रुपया। याडियो, जन केवढी घेते? छोरी तपासेन। छोरी हेणू तो, छोरी हेणू तो फेटा आवोच। ए, ये छोरा हेणू तो घर लावोच। अब भजन सामळ याडी माते। छोरी हेणू तो खड्डाम ट्रक काई साटार भरन जावच। किराणेती माल वतारलाच। हा। जो छोरी हेणू तो खड्डाम फेकन आवच। आवच। आणि छोरा हेणू तो, छोरा हेणू तो, छोरा हेणू तो घर लावच। 3 किलो पेढा ओवाळीती लावच। ए, ये ध्यान करो ये सुधो भजने। हा, मारो मत कियो। हो, हो, 3 किलो पेढा कोल्हापुरी। हा, छोरी हेणू तो चिवडा हानू दच हानू। जणू खर्चाटी फुटी आई। हा। हानू। केळा हेणू तो एक। हा। अन छोरा दिदी केळा खो बेटा खो। अन छोरी कच बा, हा। म्हणजे निकळीची कोनी पण मुंडे पस मेल देऊ कस। हा। ओ, मन खातर आई वातेर। हा। मन ये वातेर खातर आई। आई, आई। छोरीन हानू चिवडा दच अन छोरान केटो भरन दच। एक एक डझन जर केळा लाये, हा। तर छोरीन एक केळा दच रे। हा वे। अन छोरान दिदी तीन तीन केळा खो बेटा, तामो जरा। हा। आज जेन जेन बेटा आवगे छेन, जेन कळगे देख मुंडो कसे हेरे जको। हा। हा, जेन बेटा हेगे। हा। एसटी कंडक्टर छनी। हा। तिकीट राहिलं का कुणाचं कचनी? हा। तिकीट कुणाचं राहिलं का? हा। अतरा आलटारोज भडाकोर। तरी केरे। तरी आंगेती हुबे रे चलो गाडी उभो करो, तिकीट दकाळो। हा। चेकिंग करेवाळ। हा। अव एसटी म धूळ रेचो काई, आता घरे चेकिंग हेरीच। हा वा। घरे तू का, तू भ्यार भी काई को चेकिंग। हा। मन मालम हेगोच। हा। विठ्ठल भ्यारी चेकिंग, हमार भाऊसाहेबेरी चेकिंग चालूच। हा। सोयाबीन येचो, रुई येचो, म जन चार चार, पाच पाच, छ छ टोळीर मुकादम येतो। हा। कतरा पिसा आवो, कतरा काई वो, बापडीन आठ दाडे 1000 रुपया दिनो की खुश। हा वा। कि म पाटेन पाणी जारोच, कोई पूछे कोनी। हा वे। हा, मग घणमेती फोन आरे झालो। हा। कोण केदचन काई नी को तांडे माहीर। हा। तारा सोयाबीन येच्या, रुई येच्या, वरती फोन आव। बा, सोयाबीन येचो कच? हाव। कतरा पिसा आहे ते? चेकिंग चालरी घरे। हा वा। कारण वो छोरीन मारो मात। हा। वो छोरी। हा। नानकीती मोठा हे आयुधन। हाते पर पाणी दूध पियेना। ए, ए, सिन ताप उतरी रे। नानकीती मोठे जायचं ना। हाते माहिती। हा। खेते माहिती खोळो मारन, लंगोटो मारन बाप आये जना। हा बा। याडी बापेन हाते झारी लेन पाणी पियेन। हा। किचडेम पग भरन पाणी छोरी दिनी तो चिंता पुत्रच। हा बा। अन छोरान पाणी मागन पाचवी सहावी रे। हा आता बा। मागन देखो। हा, हा। आजा। हा। हे लावडी। हा। ए हे। पिला कच? हा। अन हमार लाडली। हा। बारकी छोरी। नानकीती मोठा हे आयुधन। ए, धाटी धाटी हिंडू तू मा अंगणे मा। मा जागा झाडू तू तारे परमे मामा। लाडली सोबणी काई करे मा। मारो मा जाडियो करवे। ए, मामा रे, ई आए घरे माय। जाना रे तो मारे जाने मा। ए, ए, फोन लगाऊं तू तमने ना मा। हो, हो, हो। मारो मत याडियो गरबे मा। हा। मा याडी हाते माहिती मत दिटो। हा वे। मा अनुभव लिये छे। अनुभव जो कोण करो काई? हा। हमार अतुल भिया। हा। मार मोठे भाई समती आपेन 101 रुपया सप्रेम भेट। अच्छा, अच्छा। आणि सोमनाथ जाधव, मारो जुनो प्रेमी, ओर समती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट। आणि रामेश्वर, ये मार भाई समती, हा, हा। ओर समती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट। असे टोळा टोळा लमणा। मा कने ती विचार करन दिठो। हा, वा। जनार्दन मेघा चव्हाण, ये मार भाई समती सुद्धा, हा, 51 रुपया सप्रेम भेट। हा। आणि याडी, हा। मा कने ती दिठो। हा। लोक केरेच अनुभव लागच, वाचवा लागच। ए, वसो काई छेनी। हा। हा, आंधळेन आंकी वाळो लकडी पकडन ले जारो। हा। आंधळेन आंकी वाळो लकडी पकडन ले जारो। हा। आप खेते माईन वाटर नी। हा। लोक केरेच माणिक महाराजेन लगतो आयेनी। हा। शिवदास महाराज आता फरक छ। हा। जे डायरेक्ट भजन लच नी, हा। उन्हें देखन म ओवडी बेसन रो रोतो आबाल। हा। मन जर मारा साळा घाल, हा। आध्यात्मिक, आध्यात्मिक शेज वदडन फेक दू म। खलास। हा। अब आंधळो काई कर रो? हा। आंकी वाळेर लार लकडी पकडन चाल रो। हा। पण खेते माईन वाटर नी। हा। खेते माईन वाटर जना अशी अशी काकडी पडी येरी। हा। अब काकडी पडी येरी जना आंधळेन आंकी वाळो के लागो, ए, हा। उभं राह। अब आंधळेन हालतो आयेनी रे। हा। आंधळो हुबर गो गप। हा। सुनील जाधव उमरेवाडी, हा। ये मारे प्रेमी समती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट। हा। उदुने ख्याती जगद्गुरु सेवा भाया, हा। मोतीराम धोंडीराम राठोड मार साळे समती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट। हा। आंधळो हुबर गो गप हानो। हा। शिवदास महाराज आंधळो हुबर गो न आंकी वाळो जान काकडी तोड रो। हा। आंकी वाळो जान काकडी तोड रो। हा। जन जरा थामो आंधळो। हा। अन आंधळो आलडा पछे, ए! काई कर रो छी क लागो? हा। काकडी तोड रो छु नी। हा, हा। ध्यानेम रे दीजो, काकडी तोड रो छु क लागो। हा। जन आंधळो काई कियो आंकी वाळेन? हा। ए, अरे वो काकडी आची छेनी क लागो। हा। वो काकडी आची छेनी। कशी छ? जन आंकी वाळो क्यो रो आंधळेन, तोन काई मालम? ए, तिका। हा। वाटेर कोसान कोई मीठी काकडी रे देनी। ओह, योन काई मालम हे क लागो। हा। कडी काकडी खरो वाटेर कोसान लोक रे देनी। हा। कारण अनुभव सेती मोटो छ। हा। कारण हमार लाडेली बेटी, हा। वो लाडेली बेटी, जन बारकी सोरी हुबरे तो आयेनी भाऊसाहेब। हा वा। जन आंगणेम याडीर हाते माईर फडा खोसलं छ यू। हा। हुबर तो आयेनी जपण हानू रमजू खिचच। हा। चुले माईर राखू काढच। हा। अन ऊच छोरी काई केरीच बापेन? हा। नानकी ती मोठ हे जायू जना। ए, पागडी वाळो बाप दे दिए देना। ए, वो दोई घर दिवो लगाए ना। पागडी वाळो बाप दिए जना, अब कोनी मेन काई, अब छेनी। हा। अब मनपसंद कपडा छ। हा। मनपसंद। हा। पण जे छोरी हमार लाडेरी याडी की पागडी वाळो बाप दिए जेना, आंधळो रो, नकटो रो, भासिंगच बांधन आये रे भडा लोक। वार काळा, वीर काळा, टाबरा, ढील काळा। भासिंगच बांधन आये। हा। अन उन्हेन वो छोरी, हा। उन्हेन दिने रे। हा। खटिकेन देरे चक, बामणेन देरे च, आंगेरी छोरी की कोनी रे। हा, हा। जेर हातेम हात दिए जेवढी संसार करेन की। हा। जे बंगला माईर छोरी पत्रेर शेडेम दिने पण ऊ छोरी, हा। ध्यान लगावा याडी बापेना। ये, ये घडी घडी फोन लगाव बापू तोना। ये, ये वात सांभळो रे भजने बाबा। हो, देखो, जेन काई केळा दिन ते, जेन चिवडा दिन ते, हा। भाई भोजाई त्रास दिएच ना। हा। मालम हे जाय मारी लाडली बेटीन। हा बे। रातेर 12 वाजता मालक ससरोन फोन दिने नी, हा। वो 10 वाजता दुसऱ्यार घरन जावच। हा। भ्या, जरा फोन दनी मारा पेन कालेर लढरेच कच। हा। मारी याडीन बाप कालेर लढरेच कच, मार भाई भोजाई। हा। मन फोन लगावचू। हा। दुसरे कंती फोन लगावचन बापेन कचू। हा, हा। या, हा। बा, तम मार याडीन तू मार घरन आवनी। हा। तम मर जा बी याडीन बाप आंबा आमलीर झाड छ। हा। आमलीर छेंडी शीळ छेनी तो आमली खायन छ। हा। आंबार छेंडी शीळ छ तो निस्तु छेंडी छेनी तो आंबा खायन छ। वो लाडली कच हमार घरन आवो। डिग्री आव दोई हन कच हमार पत्रेर शेडेवाळ बेटी, हा। बंगला माईर दिने जकोण बोलावच रे भडा। हा। आणि हमार छोरा फाम नटरेचा। हा। हमार छोरा नटरेचा छिजारे नटो म छिजार लागच। हा। पण कसे छिजार लागच? गुणवान लागच। हा। जन मा भाल केरतो। हा। सीताम वनवास केरेच लोक, सीताम वनवास छेनी वात छोड दो अब। हा। सीताम धणी गोणा दोईर वनवास रच काई रे? साटा तोडे 7 महिना कारखानो चालू, वो वनवास होच काई? हा। करण मार लाडेली भेन जनाबाई काशीनाथ राठोड येर सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट। हा। सीता वनवास छेनी नी जोडरी पर वनवास होच काई? 6 महिना साटा तोडन चले गे वनवास काई? जोड छेनी। सीता सोबत रताईन वनवास केरेच लोक। वनवास कुणसी छोरीम जको म केरो छु। आदी वही म जेर वायार वही कोनी हो, 22-23 वर्षेन छोरीर वाया अंगाडी हेते ते। आब 23 वर्षेन कारखानो बंद वेरो। हा। कारखानो कळो कोनी? हा, कळो, कळो। कारखानो दी छोरा एक छोरी खतम, कारखानो बंद, पटापट जावो। हा। हा। अन वसे छिजार वचका करन दारू पीन जर मर्रे हेणो तो, हा। वो छोरी डुंगर को चोणो, वो छोरी निकळो जकोण दाडो कुवात माणो, वो छोरी यात्रा वनवास, दुसरी केमी छेनी, केमी जाय। कारण भजनेम केरो छु, भजनेम आय। लारा गे जको दाड घणे आचे छे, आंगा घणे कठीण छे। लारा गे जको दाड छे आचे छे, आंगा घणे कठीण छे। लारा गे जको दाड घणे आचे छे, आंगा घणे कठीण छे। हा, कळो भजन? हा। लार गे जकोण दाड। हमार भाभी बेटी थी, आता जण कत चले गयो को घुमटे वाली। कतरा दाळ घालो, काई रंगाण करोन, काई मस्त खावो, चोडी चटे हेरी ती मारी भोजाई कत निकळ गी को। हाते रेतो। आब केर हातेम छ मालम छ काई? हा। आब केर हातेम छ? जन बोडी घरेम आवगी नी? हा। सासर वासणी, एवढा का सासर वासणी। हा, बा। कारण भजनेम केरो छु, लार गे जको दाड घणे आचे छ। हा। आंग घणे कठीण छ। हा। 4 महिना रो पावसाळो राजा। हा, हा। 4 महिना रो याडी हिवाळो राजा। आंग चैत वैशाख तावडो छे, आंग घणे कठीण। लार गे मारा दाड घणे आचे। हा, चारच महिना रो छोरी छोराम पावसाळो छ। चारच महिना रो हिवाळो छ। हा। चैत वैशाख आंग तावडो। हा। हा, बोडी बेटा समज जाहीर हेणो नी। हा, काई निकळोस मालम छ काई? छोरी साम जाहीर हेणो, कती पामण चारीन जाहीर हेणो तो। हा। बोडीन बेटान केणा, बेटा। हा। बाई साम जाहीर छ रे, मन पिसा लाग्याला ते। जन एक गृहमंत्री, हा। अन मंत्री दोयन घरेम विचार करस। याडीन बा जावा केरेच कच। हा। पिसा कतरा लागे? याडीन तो हाफ छ। हा। अन बापार बी तो हाफच छ। बस हाफ न हाफ कतरा हेगे? 100 रुपया। याडीन लागत 50 अन बान लागत 50। हा। अन 50 रुपया बाहेर छी जारे अन काय कतरा पिसा? 150। हमारी याडीर धणी जर वाटेन कोई ये गटा घेतो। वाटेन जर कधी गाठ पडगी तर केन मांगा। हा। कारण वनवासेर दाड छ रे, खिसा भरभरन पिसा ते काही वाटो कोनी। हा। अब मोपन सोनेर नाही पिसा दे रे चिकराम महाराज, तारो ह्यो चोकोन तुको हानो। हा। लारा गे जको दाड घणे आचे छे, आंगा घणे कठीण। ओ गे जको दाड घणे आचे छे, आंगा घणे कठीण। ए, हरदय आवाज रोमा रोमे मा। हरदय सावध ये मा। ए, ये बोडी बेटारो पावर छे, आंगा घणे कठीण। लार गे जको दाड घणे आचे। हा, भगवान महाराज उठन होबरगो म्हणजे बारी संपत्ती आवगीची। एक वात केलो छु, मा कार्यक्रम थांब द्यालो छु। हा। तमार घरेम लढाई। हे नी। सुनील सुभाष राठोड। हा। हा, बँक मॅनेजर, हा। या हमानी साहेबे सामती 101 रुपया सप्रेम भेट। याडी हो। हा। अब एक वात केलो छु, शेहन थांब झालो छु। हा। हा, ध्यान करन सांभळो जो वात काई छ जको। काई? हा, एक वात छ। हा। हा, तमार ध्यानेम रेणो। हा रे। ओर सारू केरो छु। जल्दी जल्दी उरका मारा। अब जन जन आपण दोय दोय दी छ, एक पकडीन एक मारे। जन जन आपण संशय कराचा नी। हा। खाते पीते घरेम सती, सामका याडी जेतालाल महाराजेरने घरेम मनक्या रच। हा वा। पण लढाई का होच? हा। नाही या लढाई। हा। जन बाई मालकेन केरी। ए, हा। ए, ए, ए। वगैरे काही। मग एक वात कुछ केरी छो। हा। एक वात। वो केला कनी है, तार वात कोनी सांभळालो अन केर सांभळालोच कनी। मग काही केरती, एक भेसी लावा। खाते पीते घरेम लढाई केरो छु मग। हा। एक भेसी लावा। जन मालक केरो, आपणे कन कच्चा पिसा, हा। आपणे कन पिसा छेनी नी, आपण कत्ते ती लिया। याडी है। मार भेनेन फोन करू छु, मार भाईन फोन करू छु, मार बापेन फोन करू छु, पिसा मंगावू छु, भेसी लावा। केरो डील दुख्यालो। हा। ई से फुकटेरो माल लावू केरी, केरो डील दुखिये। ई केला ठीक छ, दे नाको मोठा पण, कर के लागो फोन। किती फोन? भेनोई। अन भेनोई केप तो आबेर तो मेणाच अंगारे कन परगळ के। हा। हा, वाटणी बदल गी। हा। हमार बापी याडी रे वाटणी सासू ससरा आवगे। हा। भाईर वाटणी साळा आवगे। हा। अन भेनेर वाटणी साळी आवगी। हा। परगळच गो माटी बोला, हा। मग फोन किती फोन भेनोई। हा। 20,000 रुपया दे, मग कराई मांगी चुकाई तो। बापू रे। तोन कोनी केलो छु काई म? ले जा। मेल दा। साडून मेल दा। हा। बा, तार बेटी करे पिसा मांगी कोनी, मन 10,000 दा। ले जा। भाईन फोन किदी, भाभी, मार भ्यान क, मन 20,000 रुपया लाग्या। ले जा। कराई मांगी कोनी। 50,000 गोळा किदे, 50,000। ध्यानेम रे दिजो, तमार घरेम लढाई का होत? हा बे। 50,000 गोळा कर लिदे, शुक्रवारी हाट छ। हा। पाट 4 वाजन कुकडो बाग दिये, टायमेन बाटी निकाळ किदी। दी तीन बाटी बांध दिनी, पिसार गटडी थैलीम घालन वाट लगाडी। हा। निस्तो घरे माईती आंगणेम जाय माटी लाडी करी। ए, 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 मग काय? वरावनी। गॅरंटीरी भेसी डगर जाय। मन जाय दे कोनी, वरावनी। आयन काय? कळा भाऊ, तीन हांडी लियावनी। तीन हांडी कशे? एक दुधेन, एक जामणेन, हा, आणि एक मार बाईन। हा। दोई भेने एके तांडेम दे मेले ते। आंगे राळीम एक, लारी राळीम एक। मार बाईन दूध घालेन जर माटके, होट! तार बाईन दूध का घाले दी म? भेसी मार, चराळो म, खराळो म, धुवाळो म, अन तार बाईन का दूध घाले दी? याडी मरगी आहे। म दूध कोनी घाल्याला अन काई चोट्टी छु काई म घाल्या। ई केला म घालेच कोनी द्याव। लढाई खाते पीते घरेम का होच? घालेच कोनी द्याळो। ऊ केरी म घाल्या धनाणी, म काई चोट्टी छु काई? घालेच कोनी द्याळो। पण तोडो ये भिने फोग लिंबे। हा। अन फुटेर जन तम तवा धिरड्या करो छो, असो धिरड्या किदो फुटेरो। असो धिरड्या किदो। हा, धिरड्या भेसी छेनी काई नी या। हा। अन जन एक जे चार दाडे ती मिठे प्रमाणे ती जोड भाई भेनेर नाही रेते ते। एरो मुंडो हनोन, ओरो मुंडो हनोन। तुंबे तुंबे मर्याई हाल्या रे जे दोई जणा। नायकण डोकरी आई। नायकण डोकरी आन केरी, ए बेटी, कालेर आठ दाडेर चुलो चेतारी कोनी, कळडर बम हेरी ऊ हानेर काई हेगो छे? विष्णू महाराज। अतरास ताई तमार काई हेगो कोनी? विष्णू महाराज। हानो काई हेरो छे? जनो केरी, ए डोकरी, तार तुमचो। नी बेटा, तू तरी कनी, माटीन केरी जन, तू तरी कनी। ऊ केरो, काई छेनी या, काई छेनी को काई रे, आठ दाडे हेगे नी घरेम किरकिर चालूच, काईच कनी। जन ऊ केरो, याडी, भेसी म लाळो, धुवाळो म, चराळो म, खराळो म, अन ओर बाईन तुका दूध घाले दियो। जन बाईन नायकण डोकरी तांडे माईर केरी, ए, घाल दे देनी। माटी काई घर रच काई? अहो, किमी निकल को चटर को दिया रो, तू तरी का तरा पडरी छी? मग का घाली चोट्टी नाही? मग दूधच घाल्या। घालू करी याडी। जन छोरान केला घाले देन रे, तू तरी का शिवळे पडरो छी? जन ऊ केला मग का घाले देऊ? मत घाले दो। तम दूध घालो मत। तांडेर कोसार मारो खेत छ। हा। 2 गुंठा सोयाबीन तमार भेसी मार खागी छ। 2 गुंठा तमार भेसी खड खागी, मारो सोयाबीन खागी। हा बा। हाव भर दो, तम दूध घालो मत घालो। जन बाई मुंडो फेरी। ए, हमार भेसी न भेसी लागो। तार खेते कता हमार भेसी खायला। तू आठ दाडे ती पुटो फडारी जो। करन आखीरोन कानेर चार बोटेर फरक छ। आचे तराती रो, जो जो पेपर कार्यक्रम चालिये, पंचमीर झोका चढच जो तमने सारी रात जसो छाय भारी दरबेर महाराज लान कार्यक्रम करन लो छो नी, वसे तराती तमने कार्यक्रम मळिये। एर नंतर संयोजक जसे पद्धतीती पुकारिये, वसे पद्धतीती कार्यक्रम हे। जय सेवालाल, जय श्यामा दादा, जय शास्त्री साहेबराव महाराज।